हेलो जी, राम राम जी सारया नै। गीत गुन वाला व्लॉग चैनल में आपका स्वागत है भाई। और स्वागत कर रहे हैं आज सवेरे के 3 बजे। अरे देखो मेरा लद्दड़ू, पूरे 2 बजा दिए इसने। रात के 2 बजे सोई, 2 बजने से पहला इतनी भी कोनी सोई। आज इसने मेरे पे इतना अत्याचार कर रखा है इस छोरी ने, इतनी भी नहीं सोई है। दूध पींदे टाइम भी आँख नहीं, थोड़ी सी भी नहीं झपकाई, ताकि उन्हें थोड़ी सी उम्मीद हो कि भी हाँ सोवेगी। थोड़ी सी उम्मीद भी कोनी दी इसने आज मेरे ते। मेरा लड्डू। और फिर भी इसमें मतलब गुस्सा नहीं आ रहा अक भाई सोई नहीं, मतलब इसकी हरकत इतनी क्यूट लग रही है। अरे मतलब न्यू हो रहा मतलब कि 2 बजे सो के ना, अरे 3 बज गए, अर इब फिर या मतलब सो तो गई थी, लेकिन इब आँख खुला मीची कर रही है, मतलब उठने की कोशिश कर रही है। मन्ने इतना वो आ रहा, मखा बेटे पूरी रात जाग के भी नहीं चीक्या के तो, इब तो सो जा सही ढंग तै। इब एक बार इससे दूध पियाऊंगी, देखो बाकी सो तो गई है ये, फिर देखते हैं के कुछ रहेगा। कपड़े चेंज करने का भी मौका नहीं दिया, आज इतनी रो रही थी या, इब तक सोने का ही नहीं टाइम लग गया, कपड़े के चेंज करूँ। ये थोड़ी सी टिकण तो लगी है, देखा, ये मैं भी कोशिश करूँगी सोने की। तो भाई सवेरे दिखावांगे आप तै व्लॉग में के कुछ रहेगा। गुड मॉर्निंग, नमस्ते भाई सबने एक बार और। और आज करूँगी मैं अपनी बेबी का डेली रूटीन, मॉर्निंग रूटीन आपके लिए शेयर। तो वीडियो ने ज़रूर सारी देखियो, हो सके कि आपके लिए भी कुछ हेल्पफुल हो सके। तो भाई आज करूँगी मैं अपने बेबी का फुल रूटीन शेयर। आज है फर्स्ट डे मालिश का, पहला ही दिन है और लड्डू हो गया आज पूरे 24 दिन की। और मालिश काफ़ी लेट है, लेकिन आज मैंने शुरू कर ही दी और मैंने फर्स्ट टाइम ही मालिश करी है। और जिस तरह की आपने देखा कि मैंने मालिश शुरू करी है पैरों ते, क्योंकि अगर ऊपर ते मालिश कर दे तो बेबी रोण लग जांदा। और पैरों ते मालिश मैंने इसी करके शुरू करी तो मतलब बच्चा बिल्कुल रिलैक्स होके करवा रहा था। और फिर मतलब इसने रिलैक्स फील भी होण लग गया। और फिर मतलब उसके बाद रोंदा नहीं बच्चा अगर शुरू में आप पैरां तै शुरू करा। और फिर मैंने इसकी कमर वगैरह, पेट वगैरह पर को सारा को मालिश कर दी थी। और हाथ पैर की मैंने एक उंगली भी नहीं छोड़ी, फिंगर पे भी मैंने मालिश करी, सारी उंगली अलग अलग करके, और बाजू भी, और बिल्कुल आराम से करवा रहा था और इसने भी मज़ा आ रहा था। एक एक फिंगर पे मैंने मालिश करी और कमर में, लेग्स पे और पैरों की फिंगर पे भी मालिश करी। और भी मैंने मालिश करी है आज नारियल के तेल ते। मैंने मतलब घी तैयार करया था, लेकिन बोले कि नारियल का तेल और बेस्ट रहेगा। और बेबी के फेस पे जो मतलब माँ के खाने ते जो गर्मी निकले करे, वो गर्मी निकल रही है, तो नारियल का तेल ते वो भी ठीक हो जाएगी और हड्डियाँ भी मजबूत हो जाएगी। और बीच बीच में मैं लड्डू से बात भी कर रही थी और कमर में मैंने कुछ इस तरीके से मालिश करी और बेबी ने बिल्कुल मज़ा आ रहा था, बिल्कुल आराम से करवा रहा था। या एक्सरसाइज ज़रूर करवानी चाहिए। और फिर मैंने मालिश करवाने के बाद एक्सरसाइज भी करवाई। और मालिश करने के बाद बच्चा बिल्कुल आराम से सोवेगा। और मैं कुछ टाइम के लिए इसने छोड़ दूँगी, मतलब फीडिंग करवा कर न सुलाऊँगी। अगर सोया तो सोएगा, 100% ही सोएगा। और बिल्कुल मज़ा आ रहा था, नहीं तो पहले तो रो रहा था और मैं मालिश करने लग गई तो बिल्कुल चुप हो गया और आराम से मेरा लड्डू करवा भी रहा था। और मालिश करते टाइम मैंने सारे कपड़े निकाल दिए थे, सिर्फ एक मैंने लंगोट डाल कर रखा था, क्योंकि बेबी का मालिश करते टाइम बाथरूम या फिर पोटी करने का भी डर रहा है। और मैंने कमर की, हाथ पैर की, सारे की मालिश बहुत बहुत अच्छे से करी और बिल्कुल अच्छे से करवा भी रहा था, बिल्कुल मज़ा आ रहा था, रिलैक्स फील कर रहा था। और मेरा नहाना रह रहा था मालिश करने के बाद और मतलब फीडिंग करवा कर, सुला कर, उसके बाद मैं नहा लूँगी। इतने बेबी सोंदा रहेगा और जब उठेगा तब तक मैं नहा के भी आ लूँगी। और मैं साथ की साथ बेबी तै बात भी कर रही थी और ईब तो मतलब आई कांटेक्ट भी करने लग गया थोड़ा थोड़ा और मतलब कोशिश करे कि हाँ मेरे से कोई बात करे। और ये देखो मैं बिल्कुल मतलब बात कर रही थी बेबी के लिए, हंस रही थी। और ये देखो मालिश करते करते टाइम मैंने हाथ पैरां की प्रैक्टिस भी करवाई, क्योंकि टांग वैसे तो सीधी कर लेवे यो कई बार, लेकिन मतलब अंगड़ाई लेवा उसी टाइम सीधी करै या फिर रोंदे टाइम भी कर लै, अदरवाइज मतलब थोड़ी सी मोड़ के ही रखै। इस करके मैंने मालिश करते टाइम प्रैक्टिस करवाई ताकि मतलब पूरी टांग बाजू पूरी खोलण लग जाए। और बिल्कुल करवा रहा था, ये देखो आप खुद देख सको, हाथ पैर बिल्कुल अच्छे से मार रहा था। और मालिश करने के बाद सुला के उसके बाद मैं नहा के आऊँगी और उसके बाद फिर मैंने खाना भी खाना है। इब तक मैंने खाना वगैरह कुछ नहीं खाया, सिर्फ इस टाइम उठे ही थे मामे और फिर मैंने मालिश करनी शुरू कर दी थी। और मालिश करते टाइम एकदम तै मतलब नला भी नहीं सकते, आधा घंटा बाद नलाना चाहिए मालिश करने के बाद। तो इस करके ये बिल्कुल मतलब मालिश करवा कर थक जाएगा और फिर सो जाएगा। और सोने के बाद फिर इसे नलावांगे ताकि मतलब पूरा तेल अच्छे तरीके ते इसकी बॉडी में रम जाए और जिसते हड्डी मजबूत होवे। और फिर मालिश करने के बाद जब आराम से बेबी सो जाएगा या फिर खेल लेगा, उसके बाद फिर बेड पे जो इधर उधर सामान पड़े है, यू सामान बिठाऊँगी। बेबी के कपड़े वगैरह पड़े हैं, लंगोट वगैरह रात के। और मैं लगी थी फेस की मालिश करने, लेकिन फेस की मालिश करवा नहीं रहा था, क्योंकि इसकी फेस पे मतलब गर्मी निकल रही है, छोटे छोटे से दाने दाने से पूरे फेस पे। और मतलब मेरा भी मन नहीं था करने का, मेरे को ऐसा फील हो रहा था जैसे कि कहीं पेन ना होंदा हो। तो फिर मैंने बस फेस पे नीचे नीचे को ठोडी टाइप में यहाँ को मालिश अच्छे तरीके से करी और नोजी पे भी कर दी थी। और इसका माथा और गाल बिल्कुल मतलब इतनी ज़्यादा गर्मी निकल रही है ना, बहुत ज़्यादा, मतलब इतनी तरस आवा बच्चे पे। और मैंने इसके हाथ पैरां की भाई उसकी फिंगर की मालिश बहुत अच्छे से कर दी थी। और आज फर्स्ट डे था, इब लास्ट में आकर थोड़ा सा रोने लग गया था। मखा चल बेटा होगी तो पूरी मालिश होगी। मखा मेरा बेटा ने बहुत प्यार तै करवा ली, तो मैं इस करके बातें कर रही थी। तो जी मालिश मैंने कर दी है लड्डू की और खेल खूल के खासी देर इब रोन लग गया। और सिर्फ सिर में रह रही है करनी और सिर में करूँगी मैं सरसों का तेल की और फिर इससे दूध पिलाऊँगी। दूध पिला कर फिर थोड़ी देर खेल लेगा और उसके बाद फिर नहलावांगे इसे। और सिर में मालिश करी हुई मैंने सरसों का ऑयल गैला, क्योंकि सरसों का ऑयल बहुत ठंडा हुआ है और बच्चे खातर ठीक है। वैसे तो मैंने मखनी गैला करनी थी, नेक्स्ट टाइम मैं मखनी के साथ ही करूँगी, लेकिन आज मखनी है नहीं थी, मतलब टिंडे घी। टिंडे घी भी बहुत ठंडा हुआ बच्चे का सिर वास्ते, बहुत ही बेस्ट हुआ सिर में मालिश करने के लिए। लेकिन आज टिंडे घी है नहीं था घर पे, तो इस करके मैंने सरसों का तेल यूज़ करा, अदरवाइज़ टिंडी घी ही यूज़ करूँगी मैं सिर में तो। और अगर टिंडी घी नहीं है घर पे तो आप सरसों का तेल भी यूज़ कर सका, क्योंकि यो भी बहुत ठंडा हुआ है और इसकी भी मालिश बहुत अच्छी हुआ है। और बॉडी में मैंने सरसों का तेल की मालिश इस करके नहीं करी कि मतलब ये बहम था एक, पता नहीं या मिथ है एक, कि मतलब काली स्किन हो जाए, तो इस करके मैंने बॉडी पे नहीं करी सरसों का तेल के साथ, इसी करके मैंने नारियल के तेल के साथ करी। भूख लगी, ओए होए, भूख। और फाइनली वही मालिश करवाने के बाद बेबी रोने लग गया था और मैंने उठा लिया फीडिंग करवाने के लिए। और इस कपड़ा में मैंने पूरे तरीके तै कवर कर दिया था अच्छे तरीके से। और ये फीडिंग करवा के ने और इब इसने सुला दूंगी और मैंने बहुत क्यूट लग रहा था। और ये देखो फाइनली इसकी सोने की बारी आ गई और फीडिंग करके ये सो गया। मैंने वही टी शर्ट डाल दी थी पहले वाली ही, ताकि हवा ना लगे, क्योंकि ठंड का मौसम है। और ये मैंने कपड़े इब सेट करने थे सुलाने के बाद, और मैंने दूध पीना था, क्योंकि आज हवा बहुत ज़्यादा चल रही थी, इस करके मैंने टी शर्ट डाल के ना और उस कपड़े में कवर करके सुला दिया था। और फिर इब जब उठेगा तो फिर नहलावांगे। और लड्डू मैंने सुला दिया था और इसके बाद लगी थी मैं अपना खाना खान। मैंने थोड़ी सी पंजीरी खाई और दूध पिया। अदरवाइज़ तो मैं बहुत पहले खा लिया करूँ, लेकिन आज लेट उठी थी तो इस करके। और फिर भाई मैं नहा धो ली थी और बेबी भी नहला दिया था और सुला दिया था दोबारा से। फिर दोपहर में, दोपहर का टाइम है और मम्मी उरे लग रही थी सब्जी की तैयारी करण, और ये लंगोट सूख रहे थे और या कणक सुखा रखी थी उरे बाहर। तो मैं बाहर धूप में बैठी थी क्योंकि मेरे अंदर विटामिन डी की कमी हो रही है और इस करके मेरी लेग्स पेन रहा है, तो इस करके मैं बाहर धूप में बैठी थी। और ये देखो भाई, नहा धो के सो कर दोबारा तै उठ गया था और रीत भी बैठी थी इसके अलावा, मामी इसने खिलाण लग रहे थे और ये भी उठा था यो दोबारा तै। तो भाई आज मेरे बेबी का मतलब डेली रूटीन दिखाया मैंने आप तै। और आज फर्स्ट टाइम इसकी मालिश करी थी। और आज का व्लॉग में इतना ही था। और यो मतलब सेकंड टाइम था कि इसती मैं परेशान करूँ रात ने। एक दिन थी जद, जद तो 3 पता नहीं 4 दिन की थी, जद पूरी रात जागी थी। फिर या 2 बजे सो के ना 3 बजे उठ गई थी, 3 बजे फिर फीडिंग करवाई, फिर या 4 बजे तक खेली, फिर सोई 4:30 बजे तक, बल्कि मैं 4:30, 5 बज गए थे। मन्ने लगा हाँ, मैंने चाय भी, जिस तरह सवेरे उठ लिए थे घर के सारे, तो मैंने चाय पी ली थी। फिर चाय पी के ना फिर माँ बेटी सोए, और फिर उठे ना मैं 9:30 बजे, फिर नींद पूरी हुई मेरी। फिर 9:30 बजे उठ कर फिर करी इसकी मालिश मुलिश। तो भाई बताइयो कि अगर कुछ कमी समी रही हो तो आप मेरे को बताइयो, क्योंकि फर्स्ट टाइम है, मन्ने जो कुछ ठीक लग्या वो मैंने करया। और अगर मालिश करने में कड़े कुछ कमी समी रही हो तो ज़रूर सजेशन दे दियो। और आज के व्लॉग में इतना ही। और इब मैं मतलब थोड़ी थोड़ी मैं ठीक होने लग गई, तो इब आगे कोशिश करे करूँगी कि मतलब थोड़े से ठीक व्लॉग लेकर आऊँ। बीच में तो बस बच्चियां का ही मैंने शुरू कर दिया था थोड़ा बहुत, मतलब कंटिन्यूटी रखने खातर, क्योंकि मतलब मेरी तबीयत ही ठीक नहीं थी टांकियां करके। इब भी कसर तो रह रही है, पर मतलब काफ़ी बेटर हूँ। तो भी ठीक, आज के व्लॉग में इतना ही और मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में। तब तक सारे ठीक ठाक रहियो, तंदुरुस्त रहियो अपने घर में, एंड जमा ठीक ठाक। Okay, bye bye.